नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, आज आप मन ह देखत हो मोर साथ में कौन बैठे हे, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ। मोर बाजू में बैठे हे जौनी हाथ कोती मोर बाबूजी उत्तम देवांगन जी, और डेरी हाथ कोती बैठे हे मोर माता जी कमला बाई देवांगन जी। तो आज हमन हा जो है आप मन के लिए, जो हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के लिए हमन जो काम करत रहे हन अतेक बछर ले जो है, तो यूट्यूब के तरफ से हमन ला जो है फाइनली जो है सिल्वर प्ले बटन अवार्ड मिल चुके हे संगवारी हो। आप मन देख सकत हो, ये आप मन के बीच में हवे ये ह। और ये सिल्वर प्ले बटन आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कब मिलथे एला। तो जब आप मन जब यूट्यूब में जैसे काम करहू तो अच्छा मेहनत करहू और रियल काम करहू तो बिल्कुल आप मन ला जो है 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट हो जाथे, ओकर बाद जो है silver play button award YouTube तरफ से मिलथे। तो संगवारी, हमन ला यूट्यूब की तरफ से जो है सिल्वर प्ले बटन अवार्ड मिल चुके हे और आप मन ला हमन दिखाबो खोल के कि ये एखर अंदर में सिल्वर प्ले बटन ला जो दिखाएंगे कैसे दिखथे। और ये जो सम्मान मिले हे यूट्यूब की तरफ से, एखर जो श्रेय हे आप जम्मो झन ला जाथे संगवारी हो, जो 0 सब्सक्राइबर से लेके 1 लाख सब्सक्राइबर तक आप मन जो है हमन ला जो है आगे बढ़ाए हो, आशीर्वाद दे हो, ओखर लिए आप मन के तो पुनः एक बार बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। और आप मन ला दिखाथन खोल के ये सिल्वर प्ले बटन कैसे दिखथे और का का है एखर अंदर तेला। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो अभी एला जो है फाड़थन हमन चाकू के सहायता से। और मैं आप मन ला दिखा देना चाहत हूँ, पहले तो एक बार अच्छा से देख लो, ये में जो है यूट्यूब लिखा है और ये में जो है कुछ कुछ जो है और भी लिखा है और ये में मोर एड्रेस लिखा है घर के, जेकर पता में जो है ये आ है। तो अब एला खोल के देखथन हमन हा और एकर अनबॉक्सिंग करथन, अंदर में कैसे का का है तेला। और आज बहुत खुशी के ये दिन है, मैं यदि बात करूँ तो आज है 13 नवंबर 2021 और 13 नवंबर 2021 के जो है हमारे लिए खुशी के दिन है, जो यूट्यूब के जो जर्नी स्टार्ट करे रहे संगवारी हो। लगभग जो है मैं यदि बात करूँ तो 2017 से मैं यूट्यूब में आए रहूँ और 2017 से यूट्यूब में आए के बाद लगातार मेहनत करे हन। वो दरमियान 2017 से 2021 के बीच में यदि बात करूँ तो बहुत सारा जो है ऐसे जो है संघर्ष के जो है दौर देखे बर मिले रहिस हे। और मैं हा ओकर से जो है पीछे नहीं हटे हूँ, लगातार अपन काम करत गे हूँ, करत गे हूँ। तो आज हमन ला जो है फाइनली यूट्यूब के तरफ से जो है सिल्वर प्ले बटन अवार्ड मिल चुके हे। तो देखथन अब ये खुल गे हे, आप मन देख सकते हो संगवारी हो। ये दे, आप ये एखर जो है, ये देख सकते हो, ये फोम है एखर अंदर में। और ये में जो है यूट्यूब के तरफ से कॉन्ग्रेचुलेशन हमन ला करे गे हे। और यहाँ जो है सिग्नेचर भी है सीईओ के यूट्यूब के, तो आप मन देख सकते हो, पॉज करके पढ़ भी सकते हो का का लिखा है तेला। और फाइनली ये देख सकते हो संगवारी, ये एमे भी जो है कार्ड है, congratulation you on your subscriber milestone करके, तो ये कार्ड भी है। और ये देख सकते हो संगवारी, फाइनली हमर सिल्वर प्ले बटन आप मन देख सकत हो। एखर लिए बहुत मेहनत करे हन संगवारी हो, निरंतर मेहनत करे हन, और आप जम्मो झन के आशीर्वाद मिले हे, तब जाके जो है ये मिले हे। तो एला देखथन झिल्ली के अंदर के, झिल्ली से बाहर करथन एला। और चमचमाता हुआ सिल्वर प्ले बटन, ये देखो आप मन, पॉज करके आप मन पढ़ भी सकते हो का लिखा है तेला। और मैं आप मन ला बता भी देता हूँ, presented to Mor Mitan for passing 1 lakh subscribers YouTube। ये देख सकते हो संगवारी हो, एखर जो मिले के जो खुशी है, एखर मैं कल्पना नहीं कर सकूँ, काबर कि ये अवार्ड के लिए जो है बहुत मेहनत करे बर पड़थे और बिना मेहनत के तो कोई भी चीज जो है हासिल नहीं होय। निश्चित रूप से यदि हमन बात करें तो मेहनत तो सबो चीज में जरूरी है। तो हमन मेहनत करे हन और सबके, आप सबो झन के आशीर्वाद मिलिस हे तब ये जो है मिले हे। तो मोर बीच में मोर बाबूजी है और माता जी है, माँ। तो कुछ आप मन सन जो है वो मन बोलना चाहत हे। तो बाबूजी, का कहना चाहो, हमन ला जो है यूट्यूब के तरफ से अवार्ड मिले हे, ये आप मन देखत हो, आप मन ह छू के देख सकत हो, और हमर जनता दर्शक मन ला का कहे हो आप मन ह? मैं दिलीप कुमार है, मोर बिचारपुर के रहने वाला, किसान के लइका है, उत्तम देवांगन के। और एला गाड़ा गाड़ा बधाई देहू, मोर चैनल, मोर मितान चैनल में एला जोड़े रहो भैया, वो तुम्हार कृपा से आगे बढ़ाओ मोर बेटा ला। जय जोहार संगवारी हो, मोर बेटा ला आशीर्वाद देहू, मितान चैनल मिल गे, तेन में आशीर्वाद देहू बहुत, बहुत गाड़ा गाड़ा। तो बाबूजी और माँ जी मन अपन अपन विचार रखिस हे, ये जो है सिल्वर प्ले बटन अवार्ड मिले हे ओकर लिए। तो ये देख सकते हो एक बार फिलहाल फाइनली, सॉरी, एक बार आप मन फाइनली देख सकते हो संगवारी हो, सिल्वर प्ले बटन अवार्ड जो हमन ला मोर मितान चैनल में हमन काम करे हैं निरंतर, एकर वजह से आप मन के बीच में ये देख सकत हो। और ये सबो के श्रेय आप मन ला जाथे, हमर माता पिता जी मन ला जाथे, आप जम्मो दर्शक मन ला जाथे, और एक एक जो सब्सक्राइबर है जो 0 से लेके 1 लाख तक पहुंचा हो, वो सबो झन के जो है श्रेय जाथे हमर ये सिल्वर प्ले बटन अवार्ड ला पाए खातिर। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ संगवारी हो मैं। आज बहुत खुशी के ये पल है, काबर कि ये जो अवार्ड है येला पाए बर बहुत लोगन मन ह जो है बहुत तरसथे। जेन मन, कई झन मन, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, 1 लाख सब्सक्राइबर भी कंप्लीट हो जाथे ना, ओकर बावजूद भी कई झन मन ला जो ये सिल्वर प्ले बटन अवार्ड नहीं मिले, काबर कि ओकर चैनल में कुछ प्रॉब्लम रहिथे, स्ट्राइक रहिथे या फिर कुछ ओकर मन के रियल कंटेंट नहीं रहे। तो ये जो पाना बहुत आसान नहीं रहे संगवारी, एखर लिए कड़ी जो है मेहनत करे पड़थे और रियल काम करे पड़थे, तब जाके ये हासिल होथे। तो आज हमन ला ये जो है सिल्वर प्ले बटन अवार्ड मिले है, तो बहुत खुशी के ये पल है। और मैं आप मन ला का बताहूँ संगवारी हो, 2017 से मैं जब शुरुआत करे हूँ यूट्यूब में, तो बहुत वो दरमियान, शुरुआती दौर में यदि बात करूँ तो दो चैनल मोर जो है यूट्यूब में जो है मोनेटाइजेशन रहिस हे, वो जो है बंद होए है। तो दो चैनल ला जब मोनेटाइजेशन बंद होइस, ओकर बावजूद भी मैं ह अपन काम ला नहीं छोड़े हूँ, निरंतर ये काम में लगे रहे हूँ और आज ये काम में लगे रहे हूँ, मेहनत करत रहे हूँ, तो आज मोला ये मिलिस हे। तो अब मैं ज़्यादा कुछ नहीं बोलना चाहूँ संगवारी हो, काबर कि ज़्यादा बोलहूँ तो फिर आप मन बोर हो जाहू, तो ज़्यादा अब ना बोलते हुए सीधा ये वीडियो ला यही लास्ट तक करत हूँ संगवारी हो। और आप मन हमर चैनल में बिल्कुल अच्छा लगत हे हमर चैनल के वीडियो हा आप मन ला, तो बिल्कुल वीडियो ला लाइक करे करो, शेयर करे करो। और चैनल में यदि अभी भी नवा होहू तो ये चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर दो और घंटी ला जरूर दबा दो, काबर कि सिल्वर प्ले बटन अवार्ड जो है 1 लाख सब्सक्राइबर होथे तब मिलथे, ओकर बाद जो है गोल्डन प्ले बटन अवार्ड मिलथे जो है 10 लाख होए के बाद मिलथे। तो 10 लाख अगर आप मन ह पहुंचा दो तो हमन ला गोल्डन प्ले बटन अवार्ड घलोक मिलही यूट्यूब के तरफ से। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ संगवारी हो मैं आप मन ला ये सिल्वर प्ले बटन अवार्ड के लिए। और एकर अंदर कुछ कुछ पेपर है और कुछ नहीं है, बाकी ये देख सकते हो आप मन ह। तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, मया दुलार बनाए रखो। सिल्वर प्ले बटन अवार्ड जो मिले एखर लिए आप मन ला एक बार